जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 28 तारीख मार्च 2025 साल, सत्यनारायण पूजा निमित्त भजन कार्यक्रम श्यामा महाराजेरे घर, गोपानायक तांडा, गाम मुक्तापुर, तालुका नारायणखेड, तेलंगाणा। कवि गायक रामलू महाराज, डोनगांव, शक्तिनगर तांडा, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। बोल भाई बोल। सामा नायकेर याडी बाप। हा रे। गोप्या नायक, सनकीबाई, पती आणि पत्नी। याडी। हा। आत ओर पुटेलार छ। वा। बापेर स्वर्गे माई कती जागा जर कम पडी होणो। हा रे। तो जागा मळणो केताणी उंदुर नामे पर बा याडी आणि बेटा बापेर नामे पर वदिने दी हातेती भगवान आने खाते दिये, संसार सुखी काढ। डवर टांडेरो ढाक महाराज। चांगूबाई। चांगूबाई, ये आई भाया पुजारी, आई भाया सेवा भाया, भगवान पांडुरंग, आणि उंदुर जे दक्क छ, हा। वो दकडे माईती उंदुर बाहेर काढणो। शाबास। ये साधू संतेर आशीर्वाद, ये आर्य संतेर आशीर्वाद, ये आपणे सामा नायकेर आशीर्वाद। वा। वदिनो 51 रुपया वदिने दी हातेती भगवान आने खाते दियो संसार। सरदार अभिराम, ये सरदार चिरंजीव। वा। दोई सावती 51 रुपया पारितोषिक वदिने दी हातेती भगवान आने खाते दिए। वा, वा, वा। लक्ष्मण नायक, लक्ष्मीबाई नागधर। शाबास। हा, हमारो गुडीरो पुजारी। हा। लक्ष्मण नायक। लक्ष्मीबाई। केरी गाल सुज गे तो उंदुर कन जा। दोई रे कदरासो। केरी गा दी हातेती भगवान आने खाते ती संसार सुखी काढ जोडा पर सेवालाल भगवान की जय। समाज, सामा महाराज। हा। यात्रा, तीर्थ यात्रा जान आयो। आयो, आयो। आपणेन ओर प्रसाद खरायो। खरायो। केन तीर्थ यात्रा जो करच म्हणजे ते धर्म करच। हा। वन पूर्वदारेर मार्ग चालेन मळच। शाबास, शाबास। सारू पूर्वर वाट मळच। हा। पूर्वी वाट। हा ने। पुण्य करेवाळेन पूर्वी वाट, वो वाटेन काटा छेनी, भाटा छेनी। छेनी, छेनी। केताणी केरच। हा बा। हमार गोपाळ नायक आणि हमार मामा। शाबास। दोई काको घणे कळडे कळडे ये तुंदुन एक आरत पूछवाळो छू। ओ, दोईन। दोईन। हा ने। शंकर। न के तो मारन काई नी, पण पूछोड़ मत नो। हा, शंकर नायक राठोड हमारो बंधु। वाह। रायकोट टांडा। मायकोट, मायकोट। मायकोट, मायकोट। उंदु पर प्रश्न सोडा, सोडेर छे। हा। उन दोई पर प्रश्न सोडा। 51 रुपया पारितोषिक आवच, उदिनो दी हातेती भगवान आने खाते देव। पण दोई पर प्रश्न सोडा। हा। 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 अरे भाऊ, अति याडी की रे। ए बोल, बोल। ए बोल, बोल, याडी के रे। दोपरे ना बेरा गेरा वेद। सात बाई संसार गेरा वेद। एकलो, एकलो बोलो। हा। याडी केरे। दोपरेन भेन के लागे। दोपरेन भेन। सांजेन बाई। सांजेन बाई हे लागी। वा रे गबरू। अन संसार करन बाल बच्चा जणे लागी। अन गोडती घरेती आये तो साळी हे जाय लागी। अरे भाऊ, याडी केरा रे दे। दोपरेन भेन केरा रे जा। गेला संसार करा रे जा। ए, बोल, बोल। ए, वा भाई वा। ए, बोल, बोल। वा भाई वा। और साथों साथ हमारो बरोबर, बरोबर, पुरावा धाम दो। टीवी चॅनल रामजी नायक। हा। ये देशे देशेर माई नाम आपणो फेलावो। हा। ये देशेती ई देश कोनी, परदेश कोनी, परदेश। रामजी नायकेर एक दी कडी भजन लास्ट छोड। हा। ये तीन देशेर माई ले जावळो उच्च, उच्च करेवाळो। उच्च, उच्च। ओर सामती 51 रुपया पाहतो साव, तू दिनो दिया ते ती भगवान आने खाते ते ओर साथों साथ बापा नायक। अल्लादुर्ग। अल्लादुर्ग तांडा। शाबास। ओर सामती 51 रुपया पाहतो साव, तो दोई सामती वो दिने दिया ते ती भगवान आने खाते ते संसार सुखी करा। हरिहर मांडवा ले जाओ। सेवालाल भगवान की जय। जना। हा बे। मामा। हाजी। परबाती याडी कथा। हा, शिस्त। परबाती याडी। दोपरेन भेन। भेन। सांजेन बाई हेताणी। संसार। संसार करी। वा। कळगी नी? कळगी। कोनी कळी? हमेन कत कळी? तीन वाते छो। केळणो लागस काय? परबाती तिरगुल तीन वाते। हा। हा, अतरा काय, अतरा साणे सगळे आम कळे पुरती। ठीक छे। वा। तीन भाईरी भेन केरा। पाच पती संसार करछ। अन महाराज रे वाद बडो करछ। भेन केरा। संसार करछ। अन महाराज रे वाद बडो करछ रे। ए बोल, बोल। हा, हा, हा। ए बोल, बोल। हा, हा, हा। तीन भाईरी भेन केरा। पती संसार करछ। महाराज रे वाद बडो करछ। तीन भाईर भेन मुक्ताबाई। वा। निवर्ती आणि ज्ञानदेव सोपान। शाबास। पाच पतीती संसार। ऊ कुण? पाच पतीती संसार। ए बोल, बोल। पाच पतीती संसार करेवाळी धुरपताबाई। शाबास, शाबास। तीन। स्वतःर बेटान मारेवाळी। वो कोण? वो ना लोक परबाती आली। ए बोल, बोल। ए बोल, बोल। परबाती याडी कच। हा, दोपरेन जको भेन कच। अन सांजेर बाई हे जाओ। बाई हे जाओ। गंगा माता। शाबाश। मामा। सतनुरी। स्वर्गेन जान सवार माई जर सराप लेन आई ती गंगा। वा, वा, वा। उ स्वतःर बाळान मारन वांजर। वांजपणो काढते। मार नाक। जन्मजन मार नाक। अन वांजर। शाबाश। परबाती याडी कच। हाव नी, गंगान। भेन कच गंगा। गंगान। अन सांज गोड बाई हे जाओ। बाई हे जाऊन। शाबाश, सतनूर दादा। केतानी? हाव नी। मोळी क्या मोळी वेत। मोळी क्या मोळी वेत, मोळी बाई। ए बोल, बोल। ए बोल, बोल। ओ काशीपुर नगरी माई राजा ब्राह्मण। र, र। पूजा भान मेलो। भान मेलो, भान। अरे मोळी येच, लकडी मोळी येच दाडी। येच, येच। अन वोते लेन बराबर पोती चालरी। चालरी जना उकला, उ काय किदी? सामळेन लगो। एड। धन छेनी जेन धन होच। बेट बेटा छे जेन बेट बेटा होच। छे जेन बेट बेटा होच का? अन्न छे जेन अन्न। वा, वा, वा। जना मोळी क्या मोळी मेल देन प्रसाद लेल दो। लेल दो सत्यनारायण निकळो। लेलेन के लागो। काय को? तर आज मार मोळी के लागो सवाई वग्गी। तो के लागो मै। पिसान वकच। हा। सवा पिसान जर वग्गीन मन बेट बेटा हेगे तो के लागो। तोन म सत्यनारायण पूजा करी। सत्यनारायण पूजा बांधू। हानु केन धोकलेन चले गो। धोकलेन लकडी पाळी दो। वा। पाळे ताणी। अड। मोळी विक्या गामे मा पाळे। ए मोळी गामे गीत। मोळी 1.25 रुपयान वगी। 1 रुपयार मोळी वगर 1.25 रुपयान वगी। चलो गो घरे। आन क्यो बाईन। नवस किदो छू। काई नवस किदो कला? अन 1.25 रुपयान जर मोळी वगी। कतो सत्यनारायण पूजा घाला क्यो छू। शाबाश। ठीक छे, आजी एक नवस किदो छू कलागो, बेट बेटा जर ही आपणे तो घाला के। 100 सेर जल्दी घाला क्यो छू कलागो। ठीक छे कलागो, नवस करना केता। हा। आपणे जर पेट पाचा। हा तो। तो घाला कलागो। वाह। केताणी? हड। मोळी घाला। ए बोल भाई बोल। जना केन लगी बाई। हा। अब कलागो आपणी छोरी वेगी छे। छोरी वेगी छे कलागो, सत्यनारायण घाला। अब सत्यनारायण घाला कलागो। शाबाश, शाबाश। बेटी देना को। हा, वा। जना ई काई कलागो। ई काई किदो? मोळी क्या? हा, वा। कोनी कलागो, वायाम घाला। वायाम घाला कला एकणाज। वाया जर हेगो। तो तोई देखना। वायार माई घाला कला। हा, नो क्यो सत्यनारायण पूजा करना का? ठीक छे कलागो। वा। वो तो वाया रे। ए बोल, बोल। सतरा जमाई बेटा। वाया करना के। करना के। वाया करना के तेरे बाप की केला की वजी। आज केला सत्यनारायण। कलागो। अरे घाला कलागो, हम बेपारेन जार छा तो ससरा। आपणी छोरी बेट बेटा हे जना घाला कलागो, आप बेपार करना। अब बी हमार डोकरा, हमार सत्यनारायण का को डंडी पावणो घालो कस। हा। दोई भाई दीदी छिचारे के ना लेगो हमें नांदड़ेन। डोकरा। हा, कुण पाड़ा तमने? अब कुण पाड़े डंडी पावणो मासी मारा? आ, बोलो रे सजन नामे मा। ए, बोल, बोल। आ, बोलो रे सजन नामे मा। रे सजन नामे मा। रे मारे नामे मा। रे नामे मा। ए गाई बोलो रे माया रे जावे मा। गाई बोलो गो माया रे जावे मा। ए, बोल भाई, बोल। ओए। ससरा दमाई दोई डगरी। दोई बेपारेन चले गे। बेपार किदे। वा। बेपारेर गाडी र। र, र। अन असी एक गामेर खारीर माई छोड दिने गाडी। छोड दिने। सोगे। सोगे। भगवानेर मने माई सत्यनारायणेर मने। आवगे। आणि घालेनी कलागो पूजा। आणि घालेनी कलागो येनुन दराखान तक आणो। चांदीर खूबच बेपार करे लागो। आणि येनुन चटका वताणो कलागो। येनुन वताणो। अब जरा हंगणी लगाडो तो सेवा भायान दान करायचे। शेत जर हंगणी लगाडो तोच काही तरी नमस्कार। हा ने। अब सके मेरेच कलागो। के बापू, तो चार पाच बकरा काटा लागो आपके। हा। हा। सत्यनारायण भगवान विचार किदो। ए। भुला ना को देवा, भुला ना को रे, भुला ना को, भुला ना को देवा, भुला। भजना गो, भजना गो, भजना गो, भजना गो। ए बोल। भजना गो, भजना गो, भजना गो, भजना गो। भगवानेर करती ओळ। रे, रे। राजार घरेती सोनो पाळी दे। चोर। चोर। चोर पाळन डगर गे। हा। जत्ते ये गाडी छोडन सुते ते। वो तान जप गे। जमाई। वा। वो ते गटडी फेक दिने मायम हेगे। ये डगर भगवानेर करती ओळ रे। चोर मायम हेगे नी ये दोई लार लार शिपाई आये। अन चले जा रे दोई। ये छ कलागो चोरी करन लाया। पकड़े गे दोईन। दोईन पकड़े गे। फसाना गो देवा, फसाना गो, फसाना गो, फसाना गो, फसाना गो। ए बोल, बोल। ले जान राजा मरचार कोठडीम घाल दिनो। दोईन भी। मरचार म्हणून वास दे लागो, फाकी आय लागी। दोई गचप देख रे, टिम टिम। दोई खाते पडे। कुए वो जमाई के रे हो। छोरी। वा। छोरी फरती फरती गी, छोरी वजी गामेर माई पूजा चालरी। पूजा चालरी। अन वो पूजा जाग बेसगी। हा वा। पूजा सांभळेन लगी कलावती। छोरी नाम कलावती। अन याडी नाम नीलावती, छोरी नाम कलावती। हा। अन कलावती वा है वो छोरी डगर की सांभळती बेसगी खूब वेळा। हा। पूजा संपत एतले के बेसगी पूजा माई सांभळी। सांभळी, सांभळी। फेर काई वस्तु गमागो हणो। ओ लाभ जावस। ई पूजा भांडे तो कलागो वस्तु लाभ जावस। हा नो के। जेन बाल बच्चा ना र बाल बच्चा मळस। हा। जेन धन छेनी धन मळस। वा रे वा। जेन पती गमा घेणो पती मळस। हा नो केना बरोबर छोरी मात। अन छोरी सांभळगी। सांभळी प्रसाद ले दी। अन काई की? घरेन आई। हा। घरेन आन केला, घरेन आई जना याडी भांडे लगी। काई की? तार कलागो आपणे मालक छेनी। अरे कलागो। तेर दशे लगा कलागो तू कदगी। कदगी तिगेन डोक। काई की कलागो। हा नो केला। तार बाप छेनी, तार माटी छेनी। एड। अन कते, कदी किती कलागो। हा नो कितना छोरी काई की? छोरी केन लगी। एड। येन कोनी दिटी याडी वो। ए गाने दिशा मेरी पोतिया। दिटी याडी ओन कोनी दिटी, गाने दिशा मेरी पोतिया। बोल, बोल। याडी। हो। काय करे छे कलागो आपण सत्यनारायण गाला। काय किदो? कोनी कोनी कलागो गमागे जो कोण माटी मळ जावच कच। हा नु कच। सत्यनारायण घाला के पूजा भान नाकी। भान नाकी। पूजा भान नाकतानी। अन भार फरी। अन बामण वचा नाकी। हा ने। पोती वचा बराबर वत सपनेम डगर गो राजा। वत डगर गो राजा रे। डगर गो। हा वे। अरे राजा। काय गो? कोई चोर छे कलागो। अये सावच छोड नी तो ते कला। कलागो। हा। नी तो येनो छो। काई देवा तू रे दयाळो रे, दयाळो जी। काई देवा तू रे दयाळो जी, चोरे दयाळो जी। जाय बराबर राजा। छोड दिनो। दोई लियायो, आंगोळी करा नाको। वा, वा, वा। आंगोळी करान, कपडा पेरान, कुकू लगाडतानी जेवण करान। आन जाओ के लागो। उंदूर सोनो उंदून दिनो, वजी जादा सोनो दिनो। आन जाओ केतना ये परेशान है रे। गंगार किनारे छोड दिनो। हा वा। नौका। आन काय किदो? वो नौक्यार माई बेसगे, नौका घाल दिने सागरे। नावे माई। नावे बेसगे। हा। नावे बेजान नाव पाणी माई चली जारी। आन के रे? सरस रे नाव चली। सरस रे नाव चलरी जा। सरस रे नाव चलरी जा। ए बोल भाई बोल। ए सरस रे नाव चलरी जा। सरस रे नाव चलरी जा। ए भैया। नाव चली आरी, परले कोसान भगवान डोकरा रूप लेलो। बेटो हरो माई। बेटो जान केन लगो। एडी। हे ब्राह्मण। एम काय छ कला? यार माई काय छ कलागो? वो चमके। वो चमके। फिर याडी कला जना भी हानुज आपणे कोटडी घालत कला आजी घाल दिए। घाल दिए। वो के लागे? कलागो? एम से कागद भरे। एम से बेलपत्री छ। हानु के दिने। बेलपत्री झेजा के दिनो। सारी बेलपत्री एम याची परेशान है के। बेलपत्री झेजा के रे बर मातेर माई। हड। बोदारे ती नाव मारी हाने की। हड। ए, बोदारे ती नाव मारी हाने की गिरे। लगाए लागी रे। मारी हाने की गिरे। लगाए लागी रे। चांदी झुर मोती रे। शाबास, शाबास। हलकी हेगी ढगमग, ढगमग। नु, नु हालरी दिना के रे, काय वर कला ये मायरो? नाव घणी हालेन लगी कलागो। नु का छ कला भाई? मामा। ओ। आपण बेलपत्री के कलागो, बेलपत्री। हाणे आज काढन दिटो सासी बेलपत्री। अरे कोनी कलागो जमाई, डोकरा कोनी कलागो, ई भगवान कोई तरी छ। काय? बोदारे ती नाव मारी हाने की गिरे, भाई माधो का खाए लागी रे। मारी हाने की गिरे, भाई माधो का खाए लागी रे। भगवान जगत भगवान प्रार्थना कीदे, भगवान, ओड़ी। हमार चुका ही चलाओ, माफ कर। अन हमार हमें सोनो लान दे। हमने सोनो है तो कलागो, हम चोरे डरे ती के दिने। के दिने चाकेन भगवान ध्यान कीदे। ध्यान कीदे, जसी हेती वसी हेगो। आजी वसी हेगो न बाहर निकले। थोड़ी घरसाव मालम है की काशीपुरे। अन करा। काई केरो रे मानवा माफी रे तो ना माई। ए केरो रे मानवा माफी तो ना। काई केरो रे राजा मालिको ना माई। केरो रे राजा मालिको ना। ए मालम। बोल, बोल। वाह, वाह, वाह। मालिको ना माई। ए मामा मालिको। ओडी मालम है वो काशीपुरे। जना केरी। जमाई आरोज, बाप आरोज के बराबर छोरी तीरथ लीली। नीलावती बिन कलावती दोई धाटी। धाटी। हेड। बार माटी आरोज के। आप देखनी। हमारो। हाँ। गुरु रे सामा नायक जाधव। वाह। हेच घरेरी आपणे माता गुनाबाई। शाबाश। वो दोई सावती 101 रुपया पारतो सावतो दिया ती भगवान आने खाते दिए। संसार सुखी रे काढ। हरी हेल माना आले जाओ। शाबाश, शाबाश। काई केरो रे सजन हरी लगो नी काई। ए केरो रे सजन दमानी। आयगी धासन। आई धासन। आन देख आजी आंग। कलावती। किदी विचार। धासन आया बराबर। एवढी सत्यनारायण रिसागो आजी। सत्यनारायण रिसागो, तीरथ कोनी लिदी कलावती। आणि जात कलागो आंग लागा ते। केन ऊ पतीर गई फेगो। ऊ नट नटकेन सागरेर भार निकळेन न येर पती गई फेन। गई फेगो। ये आजी विचार किदी, कत भूलगी कलागो म आजी। म कत चुकी। हा वा। ये ना? काय का? ए बोल, बोल। हा, हा। भगवानेर तीरथ। हाव। कती चालरेनो तीरथ लेन जाणो। लेन जाणो। आपणो भजन आवगो। नी तो लारे जलमे मुंडो नु जावस। हाव। पण अब ढेर पकड़। तेम तीन हेगेच। आरती करे वेळ जात तो। ताणे। हाव। भगवानेर नाम। शाबाश। नंबर 1 आज विधी हीच। शाबाश, शाबाश। नंबर 1 भजन यो आपणो गणपत महाराज। शाबाश। असो किदो। किदो खूब। वा रे वा। हानु, हानु करणो। हानु प्रवचन करणो। करणो। ए बोल, बोल। ए बोल, बोल, बोल। ए बोल, बोल। ए बोल, बोल। ए वा, वा, वा। देर उपकार याडी लाड कराई। शाबाश, शाबाश। नऊ नाडीरो याडी दूध पराई। पराई, पराई। दन दया किदी। किदी, किदी। जवान हेगो। जना वाया कराई। वाया कराई। शाबाश। देवेर नाम भूलो। हानो। पत्नी हेगो दास जना मारन तोड़ो याडीर गुलो। अब हानो तोड़ रे से गुलो, तोड़ तोड़ नाक रे से और मार मार। याडीर मारो पत्नी दास हेगो। हेड। गामे वाळ संत छोड़ो पंढरी जारो। चले गो से। संत छोड़ो। हा। ये कन कायच सामा महाराज कन पंढरपुरेन जान माळ घालू करा। हानो केन निकळो। पंढरपुरेन जान माळ घाला आणि आता लोकुर निंद्या करो। शाबाश। येताने आपणो भजन आत लगाओ गो। आव, आव। आते ते हमारो महाराज बोलिए। हा, उठ महाराज, उठ। सेवालाल महाराज की जय। महाराज की जय। अरे, अरे, अरे।